सबका का जुआर कर में बंदई में बस के जाओ की कर सबका के कर धर के जुआर करो एक दिन कर में हाथ ग्लास रच सके पिया तो दे नहीं लाई लो फटाफट ए बाटे खसरा চাবিটা আছে চাবিটা আর দিয়ে ঠিক আছে এই বাসায় ঢুকা যায় এখানে চাবিটা এটাই এখানে সেটা নি কিটা দিও আমি বুড়া কাকি বর্মাগা আমার বুড়া কই পছে जो ऐसा ना तुम्हें बंदा তোমার শাশু কত ধর জন বন্দাই মে মাছি কত খেলো বন্দা করে कोण खाया भलसे আসো ধীরে ধীরে আসো बोडमा नहीं कर गई करबो जुआर करबो रे भोट करी घर के ले जाओ एरा बहुड़ा के दियो एकदम नहीं यार अभी दे आइडा पास बहुड़ा के दे निकिर माने रे उठा दियो अभी दे दो नहीं पार में देख